ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग अभिषेक के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। सुकमा जिला म 22 झन इनामी माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। सुकमा जिला के बड़ेसट्टी गांव बनिस छत्तीसगढ़ के पहिली नक्सल मुक्त गांव। अउ मुख्यमंत्री ले भेंट के बाद बीएड प्रशिक्षित बर्खास्त सहायक शिक्षक मन ह अपन आंदोलन करिन समाप्त। अब समाचार विस्तार ले। सुकमा जिला म आज एक नक्सली जोड़ा समेत 22 झन माओवादी मन ह आत्मसमर्पण करिन हे। एमा नौ महिला माओवादी घलो शामिल हे। ए माओवादी मन ह सीआरपीएफ के उप महानिरीक्षक आनंद सिंह राजपुरोहित अउ पुलिस अधीक्षक किरण चौहान समेत आने पुलिस अधिकारी मन के आगू म बिना बंदूक के आत्मसमर्पण करिन। एमन ऊपर कुल 40,50,000 रुपया के इनाम घोषित रिहिस। ए सबो माओवादी माड़ अउ नुआपाड़ा डिवीजन म सक्रिय रिहिन। पुलिस अधिकारी मन बतइन कि ए माओवादी मन ह सुकमा पुलिस कोति ले चलाए जावत नियद नेल्लानार योजना ले प्रभावित होके ए क्षेत्र म सुरक्षा बल के सरलग कैंप शुरू होए ले अउ माओवादी मन कोति ले होवत शोषण ले तंग आके आत्मसमर्पण करिन हे। ए सबो झन ल राज्य सरकार के नवा पुनर्वास नीति के तहत 50-50 हजार रुपया के प्रोत्साहन राशि घलो दे गिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह ए बात ऊपर संतोष जताइन हे कि माओवादी मन अब समाज के मुख्य धारा ले जुड़ना चाहत हे। ओमन किहिन कि आत्मसमर्पण करइया माओवादी मन के पुनर्वास बर हर संभव काम करे जाही। श्री साय ह किहिन कि केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के संकल्प अनुसार मार्च 2026 तक छत्तीसगढ़ समेत पूरा देश ले नक्सलवाद के समूल नाश निश्चित हे। इही बीच, नारायणपुर पुलिस कोति ले चलाए जावत माड़ बचाओ अभियान के तहत सुरक्षा बल ल माओवादी मन के खिलाफ बड़का जीत मिले हे। जिला के कसोड़ कुमुरादी के जंगल म होए मुठभेड़ म हथियारबंद सीनियर कैडर माओवादी मन बड़ मात्रा म विस्फोटक समेत आने-आने सामान छोड़ के भाग गिन। घटना स्थल के सर्चिंग म डीआरजी अउ आईटीबीपी के टीम ह 6 लाख रुपया नगद, 11 ठन लैपटॉप, विस्फोटक पदार्थ समेत आने-आने सामान बरामद करिन हे। पुलिस ह दावा करिस हे कि ए मुठभेड़ म बड़ संख्या म माओवादी मारे गे हे अउ घायल घलो होए हे। पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी अउ जिला पुलिस अधीक्षक प्रभात कुमार ह माओवादी मन ले हथियार छोड़े के अपील करिन हे। सुकमा जिला के बड़ेसट्टी गांव अब नक्सल मुक्त हो गे हे। ए गांव म सक्रिय रहे आखिरी 11 झन माओवादी मन ह आज हथियार डाल दीन हे। अब राज्य सरकार के नवा आत्मसमर्पण पुनर्वास नीति अउ इलवद पंचायत योजना के तहत ए गांव के विकास बर 1 करोड़ रुपया दे जाही। ए पइसा ल शिक्षा, स्वास्थ्य, सड़क, पानी अउ सामुदायिक भवन जइसन जरूरी काम म खर्चा करे जाही। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह सुकमा जिला म सक्रिय ए 11 माओवादी मन के एके संग होए आत्मसमर्पण ल ऐतिहासिक बताइन हे। ओमन किहिन कि मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म छत्तीसगढ़ सरकार ह नक्सलवाद के समाधान बर जेन संवेदनशील अउ दूरदर्शी नीति ल अपनाए हे, ओखरे परिणाम अब दिखे लगे हे। आज के आत्मसमर्पण ए बात के प्रमाण हे कि विश्वास, पुनर्वास अउ विकास के त्रिस्तरीय रणनीति ले माओवादी मन मुख्य धारा ले जोड़े म सफलता मिलत हे। जांजगीर के चांपा के प्रकाश इंडस्ट्री म पाछू दिन होए एक हादसा म घायल जीएम अनूप चतुर्वेदी के इलाज के बीच हैदराबाद म मउत हो गे हे। इही हादसा म तीन झन घायल अधिकारी कर्मचारी मन के इलाज हैदराबाद म ही चलत हे। उहें, आने नौ झन के इलाज रईपुर अउ भिलाई के अस्पताल म होवत हे। घटना के बाद औद्योगिक सुरक्षा विभाग ह प्लांट प्रबंधन ल नोटिस जारी करके जवाब मांगे हे। संगे संग विभाग के फॉरेंसिक टीम के जांच म प्लांट प्रबंधन के लापरवाही पता चले के बाद घटना स्थल ल बंद घलो कर दे हे। ए मामला म चांपा पुलिस ह पहिली ही प्लांट के दू अधिकारी अउ अन्य के खिलाफ रिपोर्ट दर्ज कर चुके हे। प्रदेश म बीएड प्रशिक्षित बर्खास्त सहायक शिक्षक मन ह अपन आंदोलन समाप्त कर दिन हे। उंखर एक प्रतिनिधिमंडल ह आज मुख्यमंत्री विष्णुदेव साय ले निवास कार्यालय म भेंट करे के बाद आंदोलन ल खत्म करे के घोषणा करिन। सुनइया मन ल बता दन कि ए बीएड प्रशिक्षित बर्खास्त सहायक शिक्षक मन अपन आने-आने मांग ल लेके पाछू 126 दिन ले आंदोलन करत रहिन। मुख्यमंत्री ह ए प्रतिनिधिमंडल ले किहिन हे कि उंखर समस्या ल समझ के सरकार ह सहानुभूति ले ए विषय ऊपर गंभीरता ले सोचत हे। ओमन आश्वस्त करिन हे कि ए मामला ल सुलझाए बर शासन स्तर म सब्बो सकारात्मक प्रयास करे जावत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म गाड़ी मन म हाई सिक्योरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लगाए के काम म तेजी लाए बर अनुबंधित कंपनी मन कोति ले शिविर लगाए जाही। कंपनी मन के कर्मचारी घलो बढ़ाए जाही। संगे संग हाई सिक्योरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लगाए के सुविधा जिला परिवहन कार्यालय म घलो उपलब्ध होही। परिवहन सचिव अउ आयुक्त एस प्रकाश ह अनुबंधित कंपनी मन के प्रतिनिधि मन संग होए बैठका म ए निर्देश दिन हे। सुनइया मन ल बता दन कि सर्वोच्च न्यायालय के निर्देश अनुसार राज्य म गाड़ी मन म हाई सिक्योरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लगाए के काम तेजी ले करे जावत हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय ऊपर आधारित कार्यक्रम बातों बातों में के ए दारी के अंक ह पोषण पखवाड़ा म केंद्रित रही। ए कार्यक्रम म आहार विशेषज्ञ लक्ष्मी पांडे ले ले गए भेंट वार्ता ल काली 19 अप्रैल के बिहनिया 10:30 बजे आकाशवाणी केंद्र रायपुर ले प्रसारित करे जाही। एला छत्तीसगढ़ के सब्बो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राजधानी रायपुर म छत्तीसगढ़ मेडिकल सर्विस कॉरपोरेशन लिमिटेड के नवा नियुक्त अध्यक्ष दीपक महस्के के पदभार ग्रहण कार्यक्रम म शामिल होइन। एमा विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह घलो शामिल रहिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ मेडिकल सर्विस कॉरपोरेशन लिमिटेड के राज्य के स्वास्थ्य सेवा म गुणवत्ता, पारदर्शिता अउ जरूरी दवा अउ सामान के समय म उपलब्धता पक्का करे म बड़का भूमिका रहे हे। आज गुड फ्राइडे हे। प्रभु ईसा मसीह ला सलीब म चढ़ाए के सुरता म ए दिन मनाए जाथे। इही दिन प्रभु यीशु ह मनखे मन ला पाप ले मुक्ति देवाए बर अपन जिनगी ला त्यागे रिहिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह गुड फ्राइडे म प्रभु यीशु मसीह के बलिदान ला सुरता करिन हे। सोशल मीडिया म पोस्ट म श्री मोदी ह किहिन हे कि ए दिन हमन ला प्रेम, सहानुभूति, दया अउ उदारता के प्रेरणा देथे। प्रभु ईसा मसीह के त्याग दिवस म आज राजधानी रायपुर समेत प्रदेश भर के गिरजाघर मन म विशेष प्रार्थना सभा राखे गिस। अउ अब सुनव मौसम के हाल। प्रदेश म आज ले तापमान म बढ़ोतरी फेर शुरू होए हे, जबकि मौसम विभाग ह अवइया 24 घंटा म प्रदेश म एक दू जगह म थोरकुन पानी गिरे या गरजे लउके के संग छींटा पड़े के संभावना बताए हे। ए दौरान एक दू जगह म अंधड़ चले अउ गाज गिरे के आसार घलो हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। महिला अउ बाल विकास विभाग ह बालोद के जिला कार्यक्रम अधिकारी ला कर्तव्य म लापरवाही अउ अनियमितता के आरोप म तुरते प्रभाव ले निलंबित कर दे हे। जांजगीर के चांपा पुलिस ह करीब 1 करोड़ 24 लाख रुपया के धोखाधड़ी के मामला म एक मनखे ला गिरफ्तार करे हे। एहा जमीन खरीदी बिक्री अउ शेयर बाजार म मुनाफा देवाय के झांसा देके ठगी करे हे। कोंडागांव जिला के केशकाल वन मंडल म आज ले वन सीमा सुरक्षा सप्ताह शुरू होए हे, जउन ह 24 अप्रैल तक चलही। अउ जांजगीर चांपा जिला के पामगढ़ म कार के टक्कर ले मोटरसाइकिल सवार एक झन युवक के मौत हो गे। पुलिस ह आरोपी कार चालक के खिलाफ मामला दर्ज करे हे। अउ आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। सुकमा जिला म 22 झन इनामी माओवादी मन ह करिन आत्मसमर्पण। सुकमा जिला के बड़ेसट्टी गांव बनिस छत्तीसगढ़ के पहिली नक्सल मुक्त गांव। अउ मुख्यमंत्री ले भेंट के बाद बीएड प्रशिक्षित बर्खास्त सहायक शिक्षक मन ह अपन आंदोलन करिन समाप्त। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।